জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। 5 মিনিট ঘরে চালিয়ে রাখুন শনিদেবের এই মন্ত্র। সমস্ত বাধা দূর হবে, শনি গ্রহের কুপ্রভাব থেকে রক্ষা পাবেন, দারিদ্রতা থেকে মুক্তি পাবেন। নমস্কার, শক্তি মন্ত্র চ্যানেলে আপনাদের সকলকে সুস্বাগতম। বিশ্বাস করা হয় শনি গ্রহ সকলকে কষ্ট দেয়, কিন্তু আসলে শনিদেব হলেন কর্মফলের দেবতা। আমরা যেমন কর্ম করি তেমন ফল তিনি প্রদান করেন। তাই সেই কর্মফলের কষ্ট থেকে মুক্তি লাভ করবার জন্য শনিদেবের আরাধনায় সেই সকল দুঃখ কষ্ট নিবারণ হয় এবং শনিদেবের কৃপায় দারিদ্রতা মুছে যায়, জীবনের দুঃখ কষ্ট দূর হয় এবং ইচ্ছা পূর্ণ হয়। তাই প্রত্যেক দিন শুনুন শনিদেবের এই অলৌকিক মন্ত্রটি এবং প্রত্যেক শনিবার সরিষার তেলের প্রদীপ প্রজ্বলন করুন যে কোনো শনি মন্দিরে। সঙ্গে হনুমানজির মন্দিরেও আপনারা সরিষার তেলের প্রদীপ প্রজ্বলন করতে পারেন, ফলে আরও অনেক সুফল পাবেন। সঙ্গে শক্তি মন্ত্র চ্যানেলের ভিডিওটি ভালো লাগলে লাইক, শেয়ার, কমেন্ট ও সাবস্ক্রাইব করে যেতে একদম ভুলবেন না। ওম গং গণেশায় নমঃ। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्।
नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं
छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं
नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं
शम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनाशमाभासं
रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं
नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं
छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्। ॐ नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनाशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डशम्भुतं तं नमामि शनीश्वरम्।